मगधी बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले। और आय के जे समाचार है वो है जल जमाव के समस्या के ऊपर। बिहार के तमाम जे गांव है आ शहर है ओकरा में जल जमाव है। साथ ही साथ बिहार के राजधानी पटना में भी जल जमाव के बुरा स्थिति है। मात्र 2 दिन के पानी में जो है पूरा जो है पटना शहर के निचली इलाका जो है, जो भी नीचे वाला एरिया है, उस सब में पानी भर गए और लोग के आवे जाए में बहुत कष्ट हो रहे है। लोग जो है घुटना से ऊपर तक पानी में घुस के आ जा रहा थे। रोज़मर्रा के काम के लिए उनका घर से निकले पड़ रहे है और उसी तरह से गंदा जो पानी है, गंदा जो नाला के पानी है में ओकरा में घुसे पड़ रहे उनका सबके और उ में घुस के जा रहा थी। तो देख समझ सकथिन कि बिहार सरकार और जे बिहार सरकार के पंचायती राज में जे मुखिया हथिन और जो भी कार्य करे वाला लोग सब हथिन उनकर की स्थिति है। इस तरह से जो है समाज के आगे ले जाए के विचार है उनका सबके। अभी तक कहीं नल जल निकासी के कोई व्यवस्था न है। जल नल योजना सगर नल लगा देवल गेल है, लेकिन ओकरा में पानी ना आवे, या जहाँ पानी आवे वहाँ पानी निकासी के व्यवस्था भी ना है। ई जे समस्या है यह भयावह समस्या है। एकरा से छुटकारा कैसे पावल जतै तो सरकार ही जाने, हम सब तो केवल मूक दर्शक ही बनल रह जाइले। यही तरह के और समाचार सुनेला और देखेला मगधी बेला के लाइक करथिन, सब्सक्राइब करथिन और बेल आइकन के दबा देथिन। धन्यवाद।